अरे दिन धराइल बा कि हमारा आफत आइल बा आपके वाला फोन आपका फोन आइल बा है पर ओइजा से फोन आवता टी कर दी ठीक बाटे तो फोन रखी हमने का आके बतियाओ तनी जा जरूरी लागत है कि हमारे के कूड़ा या दौरी आइल बा काटे कि मिली जरूरी इतना अर्जेंट हो गइल बा अच्छा ये जाने को बात कोही अरे तो बतिया तो सुनी वो हलिया कहते नहीं बतिया हुए लमटेनी दूसर भी है वो हलिया नत करी कहते नहीं वो बात कोही चारों ओर देख लेना कि क्यों निया बाना न नहीं तो हम बहुत अरे अपन अपन कोई के आदमी बेगाना को देला जी ठीक बात हम आओ तनी मैंने ताक ले तनी रोड पर के नहीं के ठीक ना हां एकदम दौड़े के आओ तनी देखल नु कतना परेशान बनी मटे जब से ओकर बियाह के दिन धरा गेल बेटे जाए वाली बियाह गावा ना तब से हरदम बेचैनी रहत है क्या करी रुको तरह के हम गाना सुनाओ नो कौन गाना पूछ लिया तोहरे खाने मिले रोज आई नो अकोरा में बैठ के लभ के चटनी चटाई नो अब का चटाई उ तो जाए वाली बियाह गावा ना सखियो सहेली भाई सन सखी सहेली के हम बात करें तो सखी सहेली बाड़ी से तो सखी सहेली से का काम बेटे बे आम खोइला ओने अठली फेंक के क्या करी बोलो तू ही बताओ ना ओकर सखियो के भाई सकी ना बाड़ी से हम ओ कनी खातिर गाना गनी है माने वो तो चलिए जाई तो मैंने क्या सखी के करे के बा आए हमारा नो आ देखो का ए तेरे पीछे से के डेरवा बताडू कितना रिस्क करे को न मुआ दी अरे ना अपने हम पतिल बानी टेंशन में जइला से देख ए देख लही निशानी लेके चलल बड़ी तो ई तो भगवान का तो दुनिया का देन बटे तो का करी जी मिटा देई भातार वाला मोहर लेके चलत अड़ी यार वाला भुला जतड़ी भुला गई नहीं ये पई को मोहरिया हवे बदल जीबू हम जानत नहीं अरे नाम बदल ना जानत नहीं रौरा चलते खाना बेचारा नहीं खाते रात में सूतत नहीं खे दिन में जागत नहीं खा कि हम तो 100 महीना खाना छोड़ देले रहनी नहीं हां एक ही उपाय बाटे ई है डूब के पानी पियत रहली टेंगना फंस गेलू वाला हाल बेटे सब महीने छोड़ ले रहली असबू मैं जानत नहीं तू कतना खिलवाड़ करत रह हमारे से सामानवा देख के ना का सामान जानता नहीं हमरो रोटी का पोपरा छोड़ छोड़ खाद खाद ये हमारे को संगति मैंने एकदम लंगोटी यार एकरे पे छोड़ दे तू ही बताओ भाई हम का करिए का अपन ससुर चली त भुलाइम ना न जिया ठीक बा ना भूले ने कहीं बात बा लेकिन का तार सब सहेली भाई हां दुख बड़ी समझ सकी कुमारे भाई सके शादी हो गई शादी हो गइल बा प्लाट रजिस्ट्री हो गइल बा का दिक्कत बा शादी हो गइल बा तो शादी भइल बा गांव ना अबे 2 साल की बाद होई हनु अभी दाखिल खारिज नहीं के भाई बेल एकरे कमवे रहे बस शादी भइल बा बियाह गइल नहीं के अपनी घर तहरे नियर फगुना में गावना निकनो हनियो के ना यहां पे तो यही सरिया बियाह भइल बेचारा बड़ी तकलीफ में बाटे कष्ट में बा तनी एकरो के अरे तू ना रहबो तब तक सखिए के अपना अरे तो ना न मनिया जा अच्छा हां हां जाए से पहले ससुरवा सखी से अपना सेटिंग करा अरे हम जान गई सब वहीं से कहते तार दिमाग में घुसते नहीं खाओ हम कितना सिखाई अपन हम खा के तरह कितना अरे कितना सिखाइबे हम एकरा के आज के डेट में जानत नहीं लेकिन ना करी क्योंकि हाथ पर दे देबल जाला लेकिन बुद्धि ना देबल जाला हम तो सिखा पागल हो गइल ऐसे घुसत नहीं के दिमाग में नहीं के तो करा ना तो करा ना दा बाकी पहले काहे ना कहनी कि हम बियाह ना कोई तो हम ही बियाह कइले बनी रे अपन न कहनी कि कोले आइब तारा ससुरारी अभी कुछ हो नहीं खबी टेंशन मत ले आइब तो मैंने बोलैबू नु अरे हम बोलाई कि हमार ऊ रही कि पानी में एक चुरुआ पानी में दुआरी पड़ी निकलब अब पता रही तो केवाड़ी पड़ी झाकबू कि ना हम झाकब नहीं हम छत पर चढ़ के झांके लागो तोहरा गाँवे जाइब त बोलाइबू कि ना हां हां उहे हंस के एक लोटा पानी पियाइबू कि ना अरे काहे न पिए जेकर जाए लगी हन त झकबुनु केवाड़ी से पर्दा बंद कर लेबू अब प्यार नहीं हरे तक रही कि ससुरारी से माने प्यार सातों जन्म तक ले रही नहीं अरे ससुराल लेना रही हो तो तोरा बतार से यारी धराई सही के ही बताई अब दूसरा और मत तक भले अपनी सखी से
टाइम पास करे खातिर बात करा दे। हाँ तो हमारे दूसर का चाहिए, तू अबू तबे तारा से भेंट होई। ठीक बा, हम खाली- फोन करके बोलो तनी के बोला सखी बोला आओ। आज हम लोग जल्दी जल्दी आज हम लोग तो बोला झूठ बोलब झूठ इना बोला, ई बोला, थोड़ी बोला। करब कि हम सेटिंग करावे खातिर बोलाओ तनी। बोला बोला बड़ी दुख में बेचारा बगैचा वाला घूमत रहला से नहीं बड़ा कुल दुख। अबे हम फोन लगाओ तनी नहीं अपनी सखी के आज तो ठीक है बिया। बे हम अपना कहइए हई अरे सब अपना के रहेला जी। कितना जना कैसे करवा देनी सेटिंग। हम प्यार के लेनी तो ए सखी आओ ना बगैचा में बानी तनी जल्दी में आओ ना, बड़ा मजबूरी में फंस गइल बानी। सही के प्लीज सखी आ जाना तोर गोड़वा पे गिरतनी। अरे आओ ना बस यही बगैचा में बानी जहाँ पार्कवा रहल वही बगैचा में आओ जल्दी। बोला दे चौभन का के बगैचा बोला ना। ये जी हम टेंशन में हो गई है सखी। ये सखी बैठे संग रे हाय टेंशन में बाड़ू तू। अरे हम बड़ी टेंशन में बा। ये सखी एगो बात बाटे। हां बोलो। हमर तो मैंने परसों गाँव ना हो जी तो हम चल जाए अपनी जान के छोड़ के तनी टाइम ये पास देखो करके नंबर दे दे। बहुत प्यार करे नहीं नहीं तो ऐसा ही के हमके छोड़ के दूसरा के संगे चल जाए। ऐसा काम मत कर, तुम्हारे ठेंगुना से लोर गिरी। हम जौन कहते हैं तौन कर। हमर छोटकी पानी का हम पानी ना ना जान ले रे सखी। सखी बस नंबर ले ले, बस राती राती में बतियाइए, दिने में मत बतियाइए। नंबर आवाजी हां बस सुन दे दी पहले नंबर 94 95। ल ना में डायल कर दो। डायल कर दो ना सखी, अपन नंबर डायल कर दो। ल देखी ना उनका तो होइए गई। ए देखो ना संगतिया के तनी मुहा में करा ना। हाँ ली चल ठीक अरे ए पूछा तो इहो तहरे नियर मिले है नो। ई कुल का होतिया रे? ई कुल पार्क बनैले बड़ा लोग। काए काका ए तब बाबा का जे करते हैं एथी ले बका बीड़ी उड़ी पिया का ले बका सूती कोई खाई बीड़ी नहीं आटा ना बढ़िया पैसा लीब आटा ना बढ़िया बीड़िए ले ले बड़े के पिए के मन नहीं खे करत दी पैसा ना। कुछ खइब तू एजा करत का बड़ो? ए बाबा बताओ ए तक खाइ लो हम कुछ खियावा ना मर दे। अमरूद के बाप है। मर जाए छोड़ के। ए, अरे कौन हिया रे छोड़ के पकड़ के अमरूद के पेड़ वाला है कौना का धोइले बड़े? धरावा ना उनका हाथवा। ऐसे क्या था ना बाबा सुनी एगो बात सुनी। ए तनी बाबा हट जाना तो कहत नहीं हथवा से खून हो जाई। अपन खा दे न रे हमारी चाय से। अरे हमारो गाना बाबा बाबा सुन छोड़ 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 छोड़। तहार तो की ना होय सा। अरे कौना के हो रे सखिया पखी? हाय बाट पूरा ए कुछ किने बाबा ना रोडा पर बेचा कोई कोई। खींचा टुकड़ा कहत नहीं के जला हट जाना तो कहत चिने घर निकाल था आई थी अच्छा रखे। ए सेटिंग कर रे जल्दी। अरे हो गई बन्ना मारो मिल बनो। बे ई कौना कर लिया सरे? जान तनी काहे खातिर रोलिया सोनी काहे खाती? वो अमरूद के पेड़ रहला अमरूद जौन लइका रहे न ओकरे बगानिया रहला त पूछत रहला का पूछत रहला? कि का एजा करते से तो कहते से अमरूद तोड़ दिया त उहे समझात रह कि चोरी क के ना खा जेला मांग ली हो जेल दुगो। अच्छा मांग के सेटिंग करावत रहला ह माने हमरा के का समझत रहा उजरा टाण के बोका? बे तू अलगे समझ गइल तारो नियत में खोटे तनी कम तेज बनलो कहा तनी कि आज के बाद दिखाई दे दल तो टंगरी काट के हाथे में धरा दे। 60 बरस के हो गला तारो के आ ऊ केवना के होई से बरा जा के हम पता लगाओ तनी।